बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हज़रत अबू हमज़ा शुमाली खां रिवायत आहे त हू चवे पियो त जुमे जे ॾिहाड़े मदीने में मां इमाम अली ज़ैनुल आबिदीन अलैहिस्सलाम सां गॾु नमाज़ पढ़ण खां पोइ वापसि आयो त इमाम पंहिंजी हवेली पहुतो ऐं हवेली पहुचण खां बाद में हुन पंहिंजी कनीज़ खे हुकुम ॾिनो त अॼु जुमे जो ॾिहाड़ो आहे, तंहिंजे करे जेको बि साहिल फ़क़ीर हाजतमंद मुंहिंजे दर ते अचे त उनखे बिना मानी जे खाराइण जे वापसि न छॾियो वञे। जेकी बि मुंहिंजी हाजत हुजे उहो पूरी कई वञे, ख़ासि तौर ते उनखे खाधो ज़रूरु खारायो वञे। त रावी चवे थो त मां इमाम अली ज़ैनुल आबिदीन अलैहिस्सलाम खां पुछियो, मौला छा हर जेको साहिल आहे उहो मुस्तहक़ त न हूंदो जेको बि का शइ घुरे थो? त इमाम फरमायो, मां जेको बि मुस्तहक़ हुजे या न हुजे, पर मां इन ॻाल्हि खां डिॼां थो त जेकी शइ हज़रत याक़ूब अलैहिस्सलाम ते मुसीबत नाज़ुल थी हुई उहा असां अहल बैत ते मथां नाज़ुल थिए, छो जो हुन ते जेकी मुसीबत नाज़ुल आई हुन खां हज़रत यूसुफ जेको जुदा थियो, जेको विछोड़ो थियो, जेकी हज़रत यूसुफ जे ज़रिए हुन ते मुसीबत नाज़ुल थी, उहा इन सबब जे करे थी त हुन पंहिंजे दर ते हिकिड़ो साहिल आयो खाधो घुरण, हुनखे खाधो न ॾिनो। हज़रत इमाम अली ज़ैनुल आबिदीन सलाम वज़ाहत कंदे फरमायो त हज़रत याक़ूब रोज़ाने हिकु जानवर ज़बह कंदो हुयो ऐं पंहिंजी जेको आहे सो घर भाती बि खाईंदा हुया ऐं ॿियनि खे बि खाराईंदो हुयो, जेको बि फ़क़ीर सदा हणंदो। हिकु ॾींहुं उहो पंहिंजे घर में खाइण खां बाद में एतिरो त घर में मसरूफ़ ऐं मशगूल हुया जो हिकु मिसकीन साहिल परदेसी मुसाफ़िर जेको रोज़ेदार हुयो, अवल अफ़्तार जे वक़्तु शब जुमा हुन जेको आहे सो सदा बुलंद कई त मां रोज़ेदार आहियां, मुसाफ़िर आहियां, परदेसी आहियां ऐं मूंखे खाधो खारायो। हज़रत याक़ूब जे दर ते हुन इहो काफ़ी दफ़ा चयो, पर घर वारनि इहो ॿुधो ई कोन त को दर ते को परदेसी रोज़ेदार साहिल उहो मानी घुरी रहियो आहे। ऐं हू काफ़ी दफ़ा हुन घुरण खां पोइ वापसि वरियो ऐं थकल टुटल सॼे ॾींहं जो जेको आहे सो रोज़ेदार मुसाफ़िर परदेसी जॾहिं वापसि वियो त राति जो वरी इबादत करे वरी उन ई बुख ते ई जेको आहे सो रोज़ो रखी अलाह जी हम्द कई सॼी राति ऐं हम्द करण खां पोइ वरी साॻियो उन बुख ते ई रोज़ो रखियो, उन इफ़्तार न कई। उन राति हज़रत याक़ूब अलैहिस्सलाम ते अलाह वही नाज़ुल की ते याक़ूब, मुंहिंजो हिकु प्यारो बानो रोज़ेदार मुसाफ़िर थकल टुटल सॼे ॾींहं जो तुंहिंजे दर ते आयो ऐं तोखां मानी घुरियईं। अवल अफ़्तार जे वक़्तु पहुतो, रोज़ेदार हुयो, मानी घुरियईं, पर तुंहिंजे घर मां उनखे मानी न मिली, तो हुनजो आवाज़ु न ॿुधो, न कंहिं ॿुधो, सो हाणे तूं मुसीबत बर्दाश्त करण जे लाइ तयारु थी वञ। हाणे मुंहिंजे तरफ़ां तुंहिंजे तरफ़ मुसीबत ईंदी ऐं मुंहिंजी जेकी मुसीबत आहे उहो मुंहिंजे दुश्मननि खां वधीक जेके मुंहिंजा प्यारा बाना ऐं वली हूंदा आहिनि उन्हनि ते तकिड़ी ईंदी आहे। हुन सदा ई तुंहिंजे दर ते मानी जी, तव्हां हुन ते रहम न खाधो, का कहल न कई, को हुनजो ख़्यालु न कयो ऐं उहो ॾिसी न पियो कीअं थकल टुटल विख बि हुनजी न पई खॼे, सॼे ॾींहं जो रोज़ेदार हुयो, बुखायल हुयो, उञायल हुयो, उहो जंहिंमहिल हले पियो हलण में जेको आहे सो थकल टुटल पियो लॻो, हुनजी विख बि न पई वधे ऐं सॼी राति हुन मुंहिंजी हम्द करे वरी बुख ते ई रोज़ो रखियो आहे। सो हुन जे लाइ हाणे तूं मुसीबत बर्दाश्त करण जे लाइ तयारु थी वञ, जो तुंहिंजे दर तां मुंहिंजो बानो बुखायल वापसि मोटियो आहे, हुनखे मानी तुंहिंजे दर तां तुंहिंजे घर मां हुनखे न मिली आहे। रावी चवे थो त मौला जेको हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम ख़्वाबु कॾहिं ॾिठो? त इमाम अली ज़ैनुल आबिदीन अलैहिस्सलाम फरमायो त उन ई राति जंहिं राति हुननि हिकु मुसाफ़िर परदेसी रोज़ेदार खे वापसि ख़ाली मोटायो, मानी न खाराई, उन ई राति यूसुफ ख़्वाबु लधो ऐं सुबुह जो हुन पंहिंजे पीउ खे ॿुधायो, हुनजे पीउ ते जेको आहे सो वही नाज़ुल थी चुकी हुई ऐं हज़रत याक़ूब सम्झी वियो त जेकी हाणे मुंहिंजे मुसीबत जा ॾींहं शुरू थियण वारा आहिनि, तंहिंजे करे हुन पंहिंजे पुटु यूसुफ खे मनो कई त इहो ख़्वाबु पंहिंजे भाउरनि खे न ॿुधाइजांइ। ऐं सभ खां पहिरीं जेकी हुननि ते मुसीबत इहा नाज़ुल थी, हसद जी बीमारी, हुनजे पुटनि में औलाद में हसद जी बीमारी थी।
ऐं जॾहिं याकूब अलैहिस्सलाम वही खां पोइ यूसुफ जो ख्वाब जो ॿुधो, सम्झी वियो त हाणे मुसीबत अचण वारी आहे, त यूसुफ जे लाइ रोअणु लॻो। त जेके भाइर हुया यूसुफ जा, उन्हनि चवणु लॻा त हे रुॻो यूसुफ सां मुहबत थो करे, उनजे ख़ातिर थो रोए, रुॻो उन अकेले उनजे भाउ जे लाइ असांजो हेॾो टोलो आहे, उन ते हुनजी का नज़र ई नथी पए। छो न ईअं कजे जो यूसुफ खे क़तलु कजे या ॿिए कंहिं ज़मीन ते मोकिलिजे मुल्क में, जीअं न हुजे त पोइ जीअं बाबे जी दिलि में असांजे लाइ मुहबत पैदा थिए। इहा हसद जी बीमारी सभ खां पहिरियां इहा मुसीबत उन्हनि ते नाज़ुल थी। उन हसद कयो हज़रत यूसुफ सां, त हुन सां पीउ जेको आहे सो वधीक मुहबत थो करे, असां सां नथो करे। उनखां बाद में उनखे कंहिं बहाने सां पंहिंजे पीउ खे ॿुधाए उनखे वठी विया। हज़रत याकूब इजाज़त न पियो ॾिए, पोइ हुनखे वठी विया। त इमाम फरमाए थो, इमाम अली ज़ैनुलआबिदीन अलैहिस्सलाम फरमायो त इहा जेकी हज़रत याकूब ते मुसीबत नाज़ुल थी अलाह जे तरफ़ां, इहा सिर्फ़ु इन जो सबबु इहो हो त हिकु साहिल मुसाफ़िर परदेसी रोज़ेदार हुनजे दर तां जे घर मां ख़ाली मोटियो ऐं उनखे मानी न खाराई हुई, न ई उनखे इफ़्तार करायो। अल्लाहुम्मा सल्ली